जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी भोजन से तृप्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल शीतला मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो। हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानंद जी हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। हो गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानंद जी हमारो हरि कीर्तन में। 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 प्रेम से बोल गजानन महाराज की जय। तो पावन धाम ग्राम जोरा में सुंदर साहू परिवार में छठी पावन पर्व भगवत कथा का आयोजन होहे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जानिके, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। अब एक काम करो, इती डटो, आघू डहर। हाँ, चिल्लइया मन इती मत रहो, चिल्लहू ते मन वहाँ तरिया पार डहर जाव ददा। कथा चलत हे, मजाक नहीं होय। हाँ, थोड़ा सोच समझ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इती आओ, छोटे जगह हे दाई हो, सामने आ जाओ, निवेदन हे। अउ वहीं ते मन ओती बैठी, हाँ, इती डट के बैठो। इधर आओ कथों वो दाई मन ला, यहाँ देख ले। अउ वहीं ते मन ओती जाही ना, आ जाओ, सामने आ जाओ, निवेदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आपो मन बैठो, छोकरा मन सुनना हे ते मन, अउ नहीं सुनना हे ते मन अपन, हाँ, जा सकथो। हाँ, गड़बड़ मत करो भैया, जगह में बैठ के सुनना चाहिए ना कथा। हाँ, वो हरे वो चलती फिरती बाजार थोरे भाई, कथा हे तो शांति बना के बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पावन धाम सुंदर जोरा में भगवत कथा का आयोजन होहे, तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। से, ये तरी दान नहीं, हमला स्वर्ग जाना हे ना। रामायण सरग निसेनी, जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर भजन के जरूरत पड़ही। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन हो हे, तो सुंदर पावन धाम जोरा में आज भगवत कथा का आयोजन अउ समस्त श्रोता समाज से निवेदन, आप भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। अजी एक बार, एक बार ऋषि पर्वत सुमेला, ऋषि पर्वत सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला, जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला, जहाँ जंगम मेला। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक घांव बात, एक घांव, है नी, एक बार के महत्व रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? लोग लइका आथे अउ पहिली बहू हा गर्भवती होथे बेटी त सधौरी खवाथे नी। एके घांव अउ दूसरा म जाबे सधौरी खवाए ला। त एक बार के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। है नी? अगस्त ऋषि कर शंकर जी कई बार गे हे, लेकिन एक बार के महत्व हे। रामायण में कई बार एक बार आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? एक बार भूपति मन माही, है नी? दशरथ महाराज अपन गुरु कर एके घांव गिस होही का, अउ नी गिस होही, लेकिन एक बार के महत्व हे, कारण ला व्यक्त करे बर एक घांव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक घांव बात, एक बार के बात, सब 88,000 ऋषि मुनि मन यज्ञ करे बर पर्वत में मेला लगे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार ऋषि पर्वत सुमेला, इति आओ, काकरो सीढ़िया मत बैठ, ओए, कोचक तो मल, इति आ, ये चटई जठे तुहरे बरे। इधर सामने में आके नहीं बैठो, त दुहन निकलही तेला चूटत हो। हाँ, ये सामने में आओ दाई, यहाँ जगह हे दे। हाँ, ये तुहरे पार्टी हे, का कैमरा के पार, कैमरा के पार होती हूँ करे। हाँ, ये में नहीं मता। अब हमन ला बैठा रहे हो, अब तुमन बैठू त हमन काबर बैठबो? है नी, यहाँ हमर सिवाय अउ दूसरा आदमी ले लाऊ मत करो भैया। हनुमान जी के आराधना करके बैठे हन, कौन कैसे, कौन कैसे, का पिए हे, का खाए हे, यहाँ छी देबे, गड़बड़ होही, हमला भोगे लागथे। मैं सोच गोठियाथों, मैं हम नहीं समझबे तेल ते जान। कैसे? भाई, भगवान के आराधना करके यहाँ बैठे हन, पूजा पाठ करके, अउ रहा तो हम कैसे हन, कहीं तक नहीं सोचे आदमी, तब कैसे करबे? ये तो सब दुख के कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, एकर मर्यादा नहीं करबे, तो काकर करबे, बता ते। हाँ, तो कम से कम ओतका मन हा, मोला बोले के मौका मत लगे दादा हो, दूरे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, है नी? ताली बजा। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल। भजन वो, कई झन के ये चलथे त ये नहीं चले। एला चुटे रहबे त कैसे बने? यहू ल उला, यहू ल बजा, तब कथा म आनंद हे। सब ल गाना हे, भोरहा मत रख। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन और ग्वाला बोले, राधे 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 राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक हाँ बात, एक बार ऋषि पर्वत सुमेला, अउ भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। अभी राजिम मेला चलत हे नी, त इसने जंगम मेला साधु मन के चलत हे, अउ चलत रहा, यज्ञ करत हे साधु मन दुनिया के कल्याण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के उद्धार हो जाए, कल्याण हो जाए, ओकरे बर यज्ञ करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। कइसे? त स्वाहा डारथन ते का, कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, एकर तीनों काय बिना कथा होय, न भागवत होय, न रामायण होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कथा म पंडित ल बला डारे, हे नी, सब कथा ल पढ़ डारिस, सब दक्षिणा झन देना, वो लोटा म तोर तरवा ल फोर दिही। हाँ, तो दक्षिणा नहीं रही त कान ना ने दो कहा कहे। हम दूसरा जगह पढ़े रहते हैं। कइसे? बिना दक्षिणा को ब्राह्मण शांत नहीं है, तो वो देवता कइसे शांत होही दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत साधु मन, अउ साधु मन यज्ञ करत दुनिया कल्याण करे बर। त दू झन पंडित देवता मन भगवान बर भोग लगाए बर खीर बनात रहा, खीर। कइसनन खीर? अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे। महर महर मम्हावे, महर महर मम्हावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे, अमरी सम खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ लाओ, एला भरो, इति आओ, इति बैठो, एला भरो ना वो, बीच ला वो। ओकर लटपट उठाइन तब नहीं हे मा, नहीं तो ओकर कुर्सी ल पोगराय रही। हाँ, इधर डट के बैठो दाई हो, सामने में आओ, आ जाओ, नहाको एती आओ, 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 सब बर जगह हे माता मन। हाँ, बीच में जगह हे, एती आ जाओ। हाँ, देखो भैया, घर वाला मन, माता मन विशेष, काबर लोग लइका धर के आए रथे जी, उनकर जगह बनाना जरूरी हे। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर यज्ञ होत हे, यज्ञ करत साधु मन, अउ दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, त भगवान के भोग लगाए बर महात्मा मन दू झन पंडित मन ना खीर बनात रहा, खीर, हे नी, अमृत के समान खीर। अइसे खीर एक चम्मच जे खा ले त ओकर बन जाए तकदीर, अतक सुंदर खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ खीर बनात हे सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, सब ए मटेरियल हे। अउ डार दे हो, अउ डबकत हे, अउ डबकत त खीर के सुगंध हा बादर में जात हे, अउ बादर में जात हे त देवता मन के लार चुचवात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भोजन बनत हे हमरे बरे भैया, भगवान ला भोग लगही, तहान हम मन ला दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई अच्छा चीज देखबे त मुंह में पानी आ जाथे नी। जइसे कोनो तोर आघू में रसगुल्ला खाही त लार नी चुचवाही वो। कइसे? त ये बात हे, देवता मन के घलोक लार चुचवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, दू झन पंडित मन खीर बनात हे, अउ सूर्य देवता अस्ताचल जात रहे ना, ततकी जुवार वो रंधइया मन घलोक कथे, "चलो जी, हम मन पुन्नौती डाल देबो, सांकला डाल देबो।" कहिके रंधइया मन वो यज्ञ करा गे, खीर डबकत हे, ओतकी जुवार घटना घट गे का? वो बर रुख में रहे बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहे बड़े जान का, हे नी? अजी काला भुजंग एक सांप रहे भैया, काला भुजंग एक सांप रहे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे भैया, जहर मत वाला वो पागल हो गे भाई, जहर मत वाला वो पागल हो गे भाई। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा, जय हो भोले बाबा नांदिया। गाँव ना, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नी जान, उसने मत देखाउल मत दे, मोला डर लागथे। ये लीले लो लाय बर आहे का रे कहे। कम से कम ताली ला त बने बजाओ, सब ला भजना हे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबो को पिला जा। ओ राम नाम अमृत सबो को पिला जा। राम नाम अमृत सबो को पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। यज्ञ करत साधु मन अउ दोनों ब्राह्मण आगे कहाँ खीर बनत रहय ते करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ ओतका जुवार घटना घट गे ददा, बर रुख में रहय बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहय सांप। एती देख ना, वो सांप निकले हे, अंते ल देखथस। अंते ल झन देखो, उसने देखइया मन धोखा खाहू नहीं। इहाँ सांप निकले हे, अंते ल देखबे। बड़े जान सांप, अउ सांप ह जहर में पगला गे। सांप के जहर जादा हो जाथे ना, तब पगला जाथे। आदमी घलोक पगलाथे, धन जादा होगे तब, बल जादा होगे तब, सुंदरता जादा होगे तब, हाँ? मइलोगन मन घलोक पगला जाथे। नहीं, हमर ले सुंदर कोनोच नहीं हे, दई कही। हाँ, रहा रहा छाई परही तब जानबे ते। कइसे? भई सुंदरता ह भगवान के देन हे, अउ ओमे अहंकार करबो तब जीवन नष्ट होही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बल में अहंकार मत हो, सुंदरता में अहंकार मत हो, चीज बस के अहंकार मत हो। अउ जे चीज अहंकार हो जाथे, त समझ जो ओकर नाश करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। हाँ, ये आगू डहर आओ जजमानिन मन। ये डहर एको ठन चटई ल धर के आओ, यहाँ कोंटा म बइठहू तुम। हव, परीक्षित बने हो ते मन आघू म रहू त तो कथा करवात हो त। चटई एको ठन मंगा लो कथों। हव, एकर चटई बुक हो गे। अब पाछू वही थोरे मिलही रे भाई, हे नी? हव, एक ठन चटई लानो, ये डहर बइठो आघू म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जग में साधु मन आहुति दे बर आगे अउ सांप ह पगला गे हे जहर में ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। खोर्रा म रहय सांप अउ सांप जहर में पगला गे हे अउ फन ल पटके गा खांदी में, फों, फों। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टप के कहाँ? वो खीर बनत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर बनत रहय भगवान बर भोग लगाय बर ना, तेमे जहर ला टपका दिस गा वो सांप ह, जहर में पगला गे हे सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उला कथे गाँव के मन, "अरे, रद्दा मत रेंगहू रे, सांप ह पीला फोरे।" अउ रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब पीला फोरथे ते चाबथे। कइसे? हमरो मन के लोग लइका आथे त महतारी मन कइसे चबरहीन हो जाथो का कथों? अरे भाई, वो कहावत हे, कन्हो पीला फोरही, सांप ह पीला दिही तहन कइसे चाबे बर कूदही? जहर में पगला गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप जहर जादा होगे नी, पगला गे, अउ अपन फन ल खांदी म फों, फों पटके, त जहर ह टप, टप, कहाँ टपकथे? खीर में, हे नी? एला देखत रहय कोन? गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट, गिरगिट कोन ला कथे? टेटकी, टेटकी, जंगल में रथे अतकी बा। ओ रुंधना में रथे ते टेटका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत कर बाबू, ए। एला कोचक तो एला। चुपे रबे। हव, भले घर में करत होबे उसने, इहाँ नी चले। कइसे? वो तोर मम्मी पापा सहत होही, हमन थोरे सहबो। हव, कथा नी बिगड़ना, चुपे रबे कहा। काबर सहर के लइका मन सब अइसने, अइसने वाला हे। हव, चुपे रबे। मोबाइल वोबाइल उपयोग नी करना हे, ध्यान लगा कथा हे, हल्ला नी करना हे बाबू। चुप रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। एक गिरगिट देखत रहय, गिरगिट काला कथे? टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रुंधना मन में रथे, बड़े जान ते टेटका हे, अउ टेटकी अतकीच बड़ रही, हमर जंगल डहर मिलही, जंगल में जाबे नी, फट ले आ जही, एकर ल फुलो देथे, क्या चाहिए, लकड़ी चाहिए कही। हाँ, सट ले फुलोही, ओसका दिही रेंगते रेंग। ओला गिरगिट कथे। वो जहर ल टपकात रहा, तेला गिरगिट देख डारिस, अब गिरगिट कथे, "हत तोरे दोखहा सांप।" दुनिया के कल्याण करे बर साधु मन यज्ञ करत हे, अउ भगवान बर भोग लगाए बर खीर बनात हे, तेमे तोर जहर ल टपका दे। ये जहर वाला खीर ल भोग लगही, पाप लगही, अउ भगवान के प्रसाद ए कहीं खही नहीं, एको महात्मा नहीं बाँचे। हाँ, एको भजनहा नहीं बाँचे, ये सब्बो डढ़ियारा मर जाही किहिस गा। जहर ल खाही ते बाँचही वो। कइसे? ओला गिरगिट सोचत हे, देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर ल टपकात रहा, तेला देखत रहिस, ये तो भाई पागल हो गे सांप हा। अब फों फों पटकत पटकत एक घांव अपने झुक गे, जहर ल टपकई ते टपकई, सल सल वो सांप वो खीर में गिर गे। अउ खीर में गिरही, डबकत खीर में बाँचही वो, सल सल उसना गे गा खेड़हा चानी सही। कइसे? अच्छा मही डबकत हे अउ खेड़हा ल उसन देबे तइसने। हाँ, बकला ओदर गे। हाँ, जर गे, ऐंठी मुर्री हो गे, जलेबी सही। जलेबी के सांचा माचा नहीं, सांप ल मार के भून दे, वो जलेबी असन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी म रफ रफ ले बइठ गे, हत तोरे दोखहा, जहर ल टपकाए टपकाए तहू इहाँ गिर गे। ओला साधु मन का जाने, हे नी, ये हाल ल गिरगिट देखत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यह हाल, यह हाल, एका गिरगिटा देखे गिरगिट के। मन में भयऊ, मन में भयऊ, चिंता विशेषी, चिंता विशेषी। मन में भयऊ, मन में भयऊ, चिंता विशेषी, चिंता विशेषी। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भजले रमैया, राम राम भजले रमैया, राम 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 भजले रमैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भजले रमैया, राम राम भजले रमैया, राम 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 भजले रमैया, राम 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 भजले रमैया। वो कैमरा के ओ पार हे तेला कुछ, ए दिल देखबे वो, इधर का हे? ई तो सब माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय। वो चाहे कथा म जाय, चाहे छट्ठी म जाय, चाहे बर बिहाव म जाय, हाँ, दूसरा के लुगरा ल देखी। अरे कतका के बने लुद लुद ले हे ते, ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे हन संदूक में। तहन उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहा। तमाशा कइसे? कथा म ध्यान रहा, अंते झन देखो कथो। त एती कथा चलत, एती ल देखत। उसने बनही वो। ये डहर ध्यान दे, मोर से बच के रहा, मैं अंगरी बताइए, बड़ विचित्र आदमी हूँ मैं। हव, मोला डर नहीं परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करबे, इदी कोंटा वाला पर्दा ला अइसे कनी टांग दे। तहन वो उहाँ ल दिखी। हाँ, एको कनी तहू मन दिमाग लगाहू कथो। हाँ, वो कोंटा ल हेर, ओमे टांग दे, राड बंधाय हे तेमे। तहन वो दिखी, वो पार बइठे तहू मन, वो मन झांकत हे बिचारी मन। छोटे जगह हे, कइसे करबो? जइसे व्यवस्था हे, तइसे बनही दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हे नी? हाथ ऊपर, अंते ल नहीं देखना हे, अंते ल देखहू, सोच समझ के बइठहू। हाँ, फेर अब अतका झन में नाव टीपा होना हे, फेर अंते ल देखते हैं। हे नी? ताली बजा के भजन करना हे ना? श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। ओ श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर ल टपकात रहा, तेला देख डारिस कोन? गिरगिट। वो गिरगिट सोचिस हे भगवान, ये महात्मा मन ये खीर में जहर घुले हे, एला भोग लगही त पाप लगही, अब प्रसाद के जम्मो साधु खाही नहीं। बिना टिकट के दाई अधरे अधर जही एमा। नी बाँचे। अब ये साधु मन मर गे, दुनिया कल्याण कोन करही? कोन जनी अगले जनम में मैं का करम करे हँव, ते गिरगिट योनि धरे हँव। अब अतक बड़ पाप ला देख के मैं चुपे रहूँ नहीं, त भगवान कोन जनी अगले जनम में मोला का योनि दिही। देख, वो गिरगिट ह सोचत हे, लेकिन आजकल मइनसे मन नी सोचत। कइसे? हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। गुण के खदान हे मइनसे। हित अउ अनहित ला वो पशु सोचत हे, दूसरा के प्राण ला बचा देतेंव कहिके, लेकिन मइनसे ह, वो देखा फलाना झगरा होके मरे ल जा, हाँ, जा मरन दे। एक झन कम होही कथे। रहा बाबू, समझा देथन, है नी, तोर जीवन ला बसा देथन, अइसन बात नहीं। हाँ, मरन दे, वो देखा फलाना रेल ले कूदत हे, कूदन दे। वो करइया हे, मरन दे कहात रहत। ना, रुक जा बाबू, मरे च उपाय नहीं हे गा। अरे सियान मन सबके समझौता निकालथे, अइसे कहिके समझा देन वाला बात नहीं हे, मर जा। हाँ, जा मर जाबे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गिरगिट का कहाथे, ये साधु मन मर जही, त दुनिया कल्याण कोन करही? हे भगवान, कइसे करों? ओतकी जुवार महात्मा मन कथे पंडित देवता मन ला, अरे खीर बन गे? कथे, हव महाराज। जाव सूर्य देवता अस्ताचल जात हे। अरे सूर्य अस्त हो जाही, भगवान के भोग लगाबो, है नी? हाँ, जल्दी ले आव, यज्ञ समापन करबो। अब पंडित मन आइन, दोनों झन ओला उतार डारिन गा, वो चुरत रहा तेला। अब डबकत हे खीर ह, तेला उतार डारिन। गिरगिट कथे, हे भगवान, एमे सांप ह जहर ल छोड़े हे, अउ अपनो गिर गे हे, अउ एला भोग लगही, त पाप लगही, अउ खही त एको डढ़ियारा नी बाँचे, सब मर जाही। तब कइसे करों? है नी? त वो साधु मन ल बचाए बर वो डबकत खीर में, है नी, इकर देखत में कूद दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ल बचाए बर गिरगिट भैया डबकत खीर में कूद गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। वो गिरगिट ह देखत में साधु मन के आघू म कूद गे गा। कइसे? डबकत खीर में वो गिरगिट गिरही त बाँचही वो? फड़फड़ फड़फड़ हो गे, प्राण निकल गे। वो महात्मा मन रांधत रहत ते मन कथे, या, ये तो गय भैया, कइसे टेटका गिर गे। अब एला भोग लगात नी बने, त एक झन अउ पंडित रहत ते कथे, काला भोग लगात नी बने यार, हेर अउ काड़ी म हेर अउ फेंक दे कहात। हव, अउ रांधे ल कही भैया, इहाँ किलबिल होके रांधे हन, त हमन ते अउ मैं जानत हन, तेकर ले एला काड़ी म हेर अउ फेंक कहात। त एक झन अउ पंडित रहत ते कथे, त काड़ी म हेर के फेंक देबे, तहन शुद्ध हो जाही। इहाँ एकर बकला ओदर गे हे, मर गे। कइसे? त कइसे करबो? कथे, महात्मा ल बताबो जी, कहीं उपाय बनही हो। हव, खीर ल छोड़ दिन, चल दिन, कहे लगे, खीर ल ले आन भैया, कथे, नी बने। कइसे? टेटका गिर गे किहिस। ओमे टेटका गिर गे, अब मर गे महाराज। महात्मा कथे, अरे, हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया, है नी? हाँ, पुण्य कर रहे थे, पाप हो गया, हाँ, हत्या हो गई। देखना चाहिए ना, भोजन बनात होते। कहे लगे, महाराज, नानत रहेन तब ऊपर ले गिर गे, अब कइसे करन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक काम करो, हाँ, त्रिकालदर्शी महात्मा मन जानथे, कोई ना कोई कारण है, हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया, जीव हत्या हो गया, है नी? तो एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता म निकाल के रख दो, अउ ये खीर ला शुद्ध हो गे हे, एला गंगा म विसर्जन कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोग काला लगाबो महाराज, अतका दिन ले जग करे हन। कथे, एक काम करो, तुलसी दल ले आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे तोर कर भगवान बर ना, त कम से कम तुलसी के पत्ता थे, तीन लोक चौदह भुवन तृप्त हो जाथे ओमे। हाँ, मिठाई पेड़ा के जरूरत नहीं हे, वो तुलसी दल ल चढ़ाइन साधु मन, अउ हाथ जोड़ लीन, बिनती करे लग गे महाराज। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी। गाव ना वो, एला सीखे रहू ता तो घर में तहू मन अइसे भोग लगाहू, है नी? सब ला गाना हे, चुपे रथे त मोला अच्छा नी लागे। वो आहे ते कही, हमर ठेका थोरे हे कही। सबो झन बर हे दादा, अपन अपन बर भजना हे। हमन तो भजबे तरबे करबो, हमन तो रोज के काम हे हमार। कम से कम आज आयोजन हो हे, त आप मन तो झलोक भजो, सब ला गाना हे। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। दसों दिशा से आवो पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। बोल दुर्गा मैया की जय। ए भोग लगाए के मंतर, भगवान ला तुलसी दल अर्पण कर दीन। पहिली इसने भोग लगाए, हाँ, अउ पहिली डोकरी मन अउ गाए, कातिक नहाए ते मन। हाँ, पहिली कहाँ के स्वेटर वेटर, कंबल चद्दर, वो गोदरी लोढ़े अउ कातिक नहाए जाए। अब तो कातिके नहीं नहाए आदमी, हमन नहाएन भाई, छोटे छोटे रहन तब, तब भगवान के दया हे, जगह ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना ल कातिक नहाए, पहिली डोकरी मन झलो, अई जियत हन ते नहा लेतेन दई। हाँ, 3 बजे जतका जुवान नींद खुले, ओतकी जुवान दौड़न, चलो कातिक नहाए ला कही। अउ लइका मन ला जाड़ नी लागे, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओदारी गा, दंग दंगा रेंग देन। ओदारी जादा कपड़ा लत्ता नी रहिस, भूखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नी, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेल कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा, अई जियत हन ते नहा लेतेन दई कही, नहाय जाय त डोकरी मन पिछुआ जाय, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तोल ठंडा लागबे नी करे, सुत रहे, है नी? जझरंग ले बूड़न निकलन, अउ रेती शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत ही, आरती ल गहू, पुराना वाला हे। वो जैसी ओंकारा तभी ऐसे। आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की, आरती करो शंकर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उम्मर हो गे हे, दांत ओंठ बइठ जा, ये मन शुरू करे। ओमन कहाँ के नेटवर फेटवर वाला ल गही ओमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहि। ठंडा लागत त कइसे करही, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन। ता हमन पूछन, कइसे अंतिम ला अउ का कथो दई, बक्का नहीं फूटे कही, का करबे बेटा, ठंडा में दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कही। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नी निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अब आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठनल नहीं छोड़े दो कहा मन। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर उए के पहिली उठ जाव, अउ अंगना दुवार बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। ऐ नी, शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भैया का, वाह, आराम से जियथन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन ल पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्ण, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ? अब कई झन ल पूछबे त, बने बने वो, त तो यहाँ रात काट काटे। हाँ? 8 बजे ल सुत, मर। बेर हो गे तब आहे, एक मास चक गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, है नी? अउ ते ह एके ठन घर में हावत ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन विशेष, हाँ, निवेदन हे, है नी? अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण हे। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नहीं दिख पात हे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर उए के पहले अंगना दुआर साफ हो जाए अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाए। अतका दोनों नियम ला करके देखो, तोर घर लक्ष्मी नहीं आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदी नी आय। इहाँ तमाशा करबे, तेमे नी आय। ते नियमे नी करबे, लालच में पूजा करबे, तही वा। आई मैं तो वहाँ, है नी, वहाँ बड़ दिन हो गया, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरथे, कतका ला पूरी हे, धरता धरे न परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरही। कइसे? बेर नी होय हे, तोर अंगना दुआर साफ हो जाए। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नी बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाए तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगड़ा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे, गोधूली के बेरा लक्ष्मी के समय ओतका जुवान तोर घर में आए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे, गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आत हे, ओतकी जुवान ओला आशीर्वाद देत हे टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवान कई झन सियान मन, ले बेटी तोल बछिया टिकाथों। हाँ, लक्ष्मी तोर सन में जाए, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहू लक्ष्मी बन के रह कहिके, अउ टिकान टिके। गोधूली बेरा म हर कार्ड में लिखाय पहिली, अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहूं, वो फंक्शन होही तहन, उहाँ जाही तहन वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत, सब दिखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, है नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती म आनंद कइसे आही? अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, संपत्ति नाना। तहाँ सुमति, तहाँ हाँ, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जानदारी से दरियाऊ करबे त अंगरी बताहूँ। कई झन अइसे कर दे। अई भजस नहीं हे, कहि तोला का करना हे, आथा नहीं आहे। हमला कइसे लागत तेला हम जान। ओकरे बर होथे वो, कम से कम अइसे एला उझारो, ताली ल बजाना हे। ताली बजा। कान्हा my dear मा सुताना। टांग ना डिस्को ए। अउ डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear मा सुताना, कान्हा my dear मा सुताना, बाई गॉड दीवानों का दीवाना। कान्हा my dear मा सुताना, कान्हा my dear मा सुताना, बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद गे, है नी? महात्मा मन कथे, एक काम करो, एला पत्ता म निकाल के रखो अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दो, जाओ। त गंगा म विसर्जन करिन, त खीर बोही त तरी म लदलद ले सांप रहय गा। सांप ल देखिन महात्मा मन कथे, बा, एकरे सेती जी ओ गिरगिट हमर प्राण बचाए बर कूद गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो खीर में बड़े जान सांप गिरे रिहिस गा। कहे लगे बस यही कारण है, है नी, हमर प्राण बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दे दिस। ये बड़ा दयालु चोला है। कहे लगे महाराज, जब अतका दयालु चोला है, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त ये गिरगिट काबर बनिस गा? प्रेम से बोल दुर्गा। वही तो मैं बताया ना, ये गड़बड़ करही, ये है कहीं। काय? मैं मइनसे ल देख के जान डारथों, मैं बतात हूँ। हव, कते आदमी सुनही अउ कते नहीं सुनही तेला। मोर तो रोज के काम है। तुहाँ गाँव के राउत गरवा चरात होही, मैं आदमी चरात हूँ, हैं? मैं तोल पहिली चेताए हूँ नहीं। अब शुरू करत हे हल्ला न, चुपचाप रह। हाँ भाई, अब लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे, समझ नहीं आय हे। भगवान के कथा चलत हे, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना हे। ए, ए, तहू ओती कार देखत हे। ओकर संग सकबे, तोर ले टिबल हे तेकर संग। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा म ध्यान में रहा, अंते तंते नहीं। अब ए दारी अउ करबे नहीं त चिमाखू में। भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो गिरगिट। हाँ। अतका दयालु चोला हे महाराज, त ए काबर गिरगिट योनि में धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले जनम में का रिहिस हे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट। जय। प्रथम जनम में पतिव्रता नारी, अउ एकर पति रिहिस ते कइसने रिहिस दादा, हे नी? नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी अउ शराबी, नंबर 1 जुआरी शराबी। बोल दुर्गा मैया की जय। ये पतिव्रता नारी ब्राह्मणी। हाँ। अब एकर पति बाम्हन ते कइसने रिहिस हे? नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन होके वेद नी जाने, हे नी, कथा पुराण नी जाने, अउ नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। रात दिन बम्हनी ल अब्बड़ मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर पति रिहिस नहीं, हाँ, ते नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी, ओला हरामी कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतक पन, हाँ, खराब आचरण के रात दिन ये पति के सेवा करे, अउ एला अइसने मारे गरु गाय सही गा, दरर जाए। कई झन दोखहा मन उसने रथे, काकरो बहिनी बेटी ल लाने हे, भदाभद मरई के बूता करत हे। अब वो सहत हे, सहत हे, कइसे? अउ पति देवता हे, कहीं मार खात हे, कइसे करत हे? मारत हे, अउ कइसे करे? कइसे? अउ सहि गे त बन गे, अउ नी सही, अउ धकियाही त, वो तोर ले जादा ताकत हे, ओकर करा। ते सूत के नी उठे रहत, बड़े-बड़े हौला-हौला पानी डोहारत हे। हैं? 10 किलो के लइका रोज रोहे। त नानमुन मेहनत हे वो हवा, हे नी? दिन भर बूता काम करत हे। हाँ? अउ पति कहीं मर्यादा म बंधे। हाँ, अउ कहीं गड़बड़ हो गे नहीं, उठा के मुटका दे दिही, ऐंठी पहिरे, ऐंठी। हाँ, एक के तरवा ल दिही, ठहा नी पाबे ते। पति मर्यादा करत तब आदमी ह मुड़ में चघ जात हे। अइसन नहीं। हल्ला मत करहू बाबू हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में नहीं आ पात हे। हेलो, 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 हेलो। इति हमर डहर मत आए, दूसरा आवाज हे, तइसने राखे रह। हाँ, का नाम? निषाद परिवार के ओर से भगवान के चरण कमल इंचेच के रायपुर से निषाद परिवार भैया, हाँ, मन के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे ही, हेलो। है नी? हाँ? तब अभी निषाद परिवार दे, तहन यादव परिवार दिही, तहन अउ कहीं कहीं मन दिही, है नी? चलो भजन करो जोरदार। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया। देवइया तोर जय होवय ना, दान के देवइया तोर जय होवय ना। जय होवे भैया तोर जय होवे ना, दान के देवइया तोर जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे ब्राह्मण अतका अत्याचारी रिहिस, त सती नारी तेला इतना मारे गा, दरर जाय। एक दिन परोसिन मन कहे लगे सबो झन सकला के, वो बाम्हन भागिस तहन कहे लगे, माता दई, ते मार के मारे इसने में एको दिन मर जाबे वो, ते मइके चल देते, है नी, ये दोकहा ल छोड़ किहिस गा। तब तो कहे लगे, बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। है नी, भले मैं मार के मारे मर जाहूं बहिनी, फेर पति ल छोड़ के नी जांव। ते एक झन अउ रहय ते कथे, मरन दे वो, एला बने कबे ते इतराथे। मोर असन होतेव नी, मारतिस अउ सुततिस तहन सिल लोढ़ा ल पटक देतेंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते सही अत्याचारी ला, काकरो बहिनी बेटी ल लाने हे त मारे बर लाने हे। कइसे? ये तो सब हमर मन के अधर्मपन हे। हाँ, पुरुष मन के। भाई, तोर प्राण से प्रिय अपन बेटी ल तोला सौंप दिस। कइसे? नानमुन बात हे गा, न जान न पहचान। अउ वो कतका प्रयास से पाले हे, कतका, हाँ, जीवन में ओला दुख भोगना पड़े हे, वो लइका ल तैयार करे बर। तेला जवान सज्ञान होथे, कमाए धमाए के लइक होथे, तहन दूसरा ल दे देथे। नानमुन बात हे। अउ बेटी असन ल कन्यादान कर दिस, तब अउ उपरहा, हाँ, अउ टिकान दे कथे। या बेटी असन अपन करेजा के टुकड़ा ल तोला दे दिस, त ओ टीपा के गोदरेज दिही ते जादा महत्व के हे, धुन ओ तोला रांध कूट के खवाही ते महत्व हे। ओ टिकान कथे नी, ते छोकरा ल पूजवन देख लइक हे, मैं बता देत हंव। एक जगह उसने, अब बाम्हन शादी में चल देन, इलाहाबाद ले आ रहा है बरात, इलाहाबाद ले बरतिया मन, बाम्हन शादी हे, अब कीर्तन बोल दे भांचा, अब सब पंडित मन आ हे, कथे ले ठीक हे भाई। अउ बहिनी नत्ता हे वो, जेकर शादी होही ते। अउ गेन, अउ वहां चलत रहय, तब हमन जल्दी चल देन, हमन टिकान टिकबो कही। अउ भांवर होत रहय गा, एक भांवर, अउ घूमिस हे, दूल्हा खड़े हो दिस। कइसे वो दूल्हा भांवर नी घूमत बई ह कथे? काबर? कोन जनी भाई पूछिन, काबर नी घूमत हस बाबा, बने बने थे। नी, मोटरसाइकिल खड़े कर। हव, का करे, उद्दे मोटरसाइकिल लानिन, खड़े करिन, त वो भांवर किंजरिस, मैं केहेंव, "ये मरबे रोगहा, मैं ठेसाक ते हे," कहे। हाँ, उहां ले मोर टिकान के बाद मोर कीर्तन लगिस। हाँ, सब बइठिन, इलाहाबाद के मन कीर्तन चलिस। मैं केहेंव, "अइसने बात हे जी।" हाँ, वो नारी के महत्व नहीं हे, वो मोटरसाइकिल के महत्व हे, केहेंव नी। वो सब्बो इलाहाबाद के मन अइसे मुड़ी ल गड़िया दिन, "फोकट आन यार, एकर बरात कहाँ हे?" अउ सही बात ल बोले म हमला का डर परे हे? कइसे? बेटी असन ल तोला दे दिस, तेमे तोर, है नी? हाँ, जी नी सुतात हे, वो मोटरसाइकिल मांगत हस। आजकल अइसने स्वभाव के हन हमन। अउ कई जगह बेटी मांगथे, त कइसे मांगथे? एके झन टूरी रही, तीच ल मांगबो रे, सब्बो तोरे होही का। हाँ, अउ चार पांच झन रही, तेला ते मांगबे नी करस। जिहां भगवान लिखे तिहिंचे त मांगबे, तोरे हिसाब से हो जाही का? त ये सब बात हे जी, आजकल हमन आंखी रही के अंधरा हो जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, बेटी असन ल दे दिस, त ओकर से अउ कुछ इच्छा नहीं रखना चाहिए। काबर? हाँ, वो भाई, वो तो बेटी वाला हे, कुछ देबेच करही, वो अलग बात हे, लेकिन ते ओमे मोह मत रख। हाँ, उड़ीसा में एक ठन परंपरा हे, बेटी सोने सोन में लाद दिही। सुने, उड़ीसा में शादी करबे त तहू मन करहू कहात। हाँ, हमन उड़ीसा तीर के त जानत हन, उड़ीसा में नहीं, सोने सोने, वो टीन फीन वाला काम नहीं रहा। हाँ, वो गरीब से गरीब होही नहीं ते सोने सोन टिकही, अउ सोन टिकही, अउ आधा बर्तन मन ला सब ला राख देथे, जा। नी दे टिकान में, अब बेटी ल विदा कर दिही अउ राख दिही। हाँ, अब बने बने खाही कमाही, 2-3 साल होही त वो टिकान ला देथे, नहीं ते नी दे। हमर बेटी के काम नहीं हे, तोला दे का करबो, दोकहा लेगबे अउ बेचबे कही, हे नी? त धीरे धीरे वो बेटी के जीवन बनत रथे ना, तब धीरे धीरे ओकर टिकान संभाल देथे, अइसे परंपरा ओदा। अउ मैं बने करथे कथे, काबर वो चरित्र ल जानत नहीं हे, बेटी ल दे दे हे भले, हाँ, लेकिन एला सब ल बेचथे तहन कर्जा हो गे हे कहि के, त वो कर्जा होय ओकरे बर टिकान दे हे वो। बेटी भोगही, सुख भोगही कहि दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बाम्हन इतना मारे, हाँ, एला मरन देवो, कहीं बताबे त नहीं पतियाय। त एक झन अउ बइठे रहय ते कहे लग गे, बमनिन दई, तोला मइके जा कथन ते जास नहीं, पति छोड़ो नहीं कथन, त एक काम कर। कइसे? वो जंगल में एक ठन भटनीन डोकरी रथे, भटिया जात के। भटरी, हे नी? वो दवाई देथे, अउ वो दवाई दे दिही, अउ खवा देबे नहीं, त तोर पति तोला मारे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। सही कथस दई, कथे ते जाबे काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया ब्राह्मणी, वो जंगल करा पकड़े हे, अउ भटनीन के घर जात हे, हे नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। वो भटनीन डोकरी कर पहुंचिस तब तो देख के ब्राह्मणी ल कथे, "आव, आव माता दाई, आव, आव, कइसे आत हव?" "का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो रात दिन मारथे दाई। कहे लगे, "बेटी, मार के मारे दरर गे तब आत हस, कइसे? ओला पहिली नी आय रहते?" "नी जानेंव दाई, बताइन हे काली तब आत हंव।" "कइसे?" "मोर पति इतना मारथे, है नी, गरू गाय सही पीटथे।" "वो मारे पीटे छोड़ दे, मोर सन प्रेम के रद्दा जोड़ दे, ओकरे बर आय हंव दाई।" कथे, "बेटी, ए ले, ए ले पाउडर, हाव, एला भात में मो देबे अउ खवा देबे।" कथे, "कोन ला?" कथे, "वो पंड़वा ला।" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, "अई, मोर पति ल पंड़वा बना दे दाई, भैंसा कहाथस।" कथे, "तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले।" कइसे? वेद पुराण में लिखा हे, "अजी मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान।" जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटी, मैथुन शयन भय निदरा। अरे, बाल बच्चा पैदा करना हो तो पशु करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे रे? कथे, "जोड़ी जांवर बहिनी, हम कइसे करबो?" जांवर जियां जुड़वा, है नी? मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख। कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। सरकार कतिस, "बंद करो रे, चाउर वाउर नी दे सकन बाबा," कहे। 150-150 कइसे करते? कइसे? हाँ, त सबके व्यवस्था भगवान बनाय। मैथुन, बाल बच्चा पैदा करना, है नी? हाँ, शयन करना, निद्रा, है नी? ये तो सब दिनचर्या में पशु पक्षी सब करत हे। लेकिन मानव तन में विवेक नहीं, जे नर में विवेक नहीं हे ना, हाँ, वो बिन पूंछ पशु समान। भाई, नारी ल मारत हे रात दिन, शराबी हे, जुआरी हे, बाम्हन के वेद ल नी जाने, कथा पुराण ल नी जाने, त उही तो पशु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नहीं, कहे लगे, "ले, ले, पाउडर ला धर, अउ भात में मो देबे, अउ खवा देबे, मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही।" सही कथस दई, कथे, "जा।" हाँ, चले लग गे, अउ आके भात, हाँ, रांधे गा, देखत हे, हाँ। नारी बर एके ठन धरम, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। पति के सेवा करे करो, एके ठन धरम हे, रामायण में लिख दे हे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ददा मन कई झन कथे, "ले न या लगड़, तोरे गोड़ पिराथे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते।" या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति, हाँ, जेमन मुड़ी गड़िया के हाँसत हे ना, समझ जाओ, उसने कथे उकरे घर। हम जान डारे हन गा, हम समझ जथन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त ओह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रबे या खाए के जुवान घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए। साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे, "जान उकरे घर बोजबे।" खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर न वो, संगा साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जथे। खाए ल नी देस, कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करी। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, उमे ते हेर अउ खा। पति के जूठा परसादी, बने पति के भई। देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, मंदवा के थोरे केहेन बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। हाँ, ये बात, का नाम भइया? हाँ, साक्षी अउ तृप्ति के ओर से भगवान के चरण कमल में 80 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवे भइया तोरे, जय होवे ना, दान के देवइया तोरे, जय होवे ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवे ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवे भइया तोरे, जय होवे ना। दान के देवइया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति ल देखत रहय, भोजन पही तब मैं पहूं। ब्राह्मणी ओला कतका मारे तब ले पति के सम्मान ल नी छोड़िस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रखे। काय वो? हाँ, रहन दे, अभी नी लागे हमन। हमन तो हाँ, वो चैत बैसाख में नी पियन ते अभी काला पीबो। अभी कथा खोत ले नी बने, अउ दूसरा ल मत दे, तमाशा होही। के झन ल पियाबे? एला कथा? ते बइठस नी? या, बइठ। कोनो ल नी देना हे, एक झन ल देबे त कते ल नी देंव कबे ते। तहन वो गय, कथा बिगड़ गे। कम से कम 2 घंटा तक भगवान बर एक कनी पानी ल तियागो, खवई पियई बोजई ह सबर दिन। कइसे? अभी सब तो खा कहाँ हे गा, बरा सोहारी सब। उद्दे तोला वह भूख लाग जात हे। हाँ, ओला शांति बना के रखे रहो। हाँ, इधर रखो। ले उकर रखे रह ना, धरे रह, कोन लेके जाही ओला? हमन नी पियान। हाँ, उठबो तब फेर चाय पानी पीबो भले। इहाँ मंच में नी बने ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी देखत हे, अब आधा रात के मंद पिकात हे गए दोकहा हा। ब्राह्मण हे, लेकिन हे नी। हाँ, अउ मंद के शीशी धरे हे, अउ अगल बगल। हे नी? अउ गिर गे त चेपटी फूट गे। ए चेपटी धुन गोल कथे ते, हे नी? अउ ए डहर दू ठन अंडा धरे, कुकरी अंडा। ओ रसा असन ओ चुचुआत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दई? कमल सिंह बागमार के ओर से 51 रुपया श्रीफल द्रव्य दान। तोर नाम दई? तोर नाम ला कथे? बिंदु। हाँ, मैं ओला बता दे कहात, ते नी बताओ कहात, का कहात? हाँ। हाँ, माँ कर्मा ऑटो सेंटर जोरा से द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, चलो ममा दाई मन बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। बजाओ ना, तरी डहर नी बने वो, ममा दाई ऊपर डहर बनथे। हाथ ला तइसे टांगो, भगवान के दरबार में आए हो, कम से कम हाथ ला तो ऊपर कर। कइसे? जे नी टांगही नी, वोही छोही अब। अब मैं देखत हूँ, कते नी टांगे तेला। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो। भज ले राम, सिया राम, सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बाम्हन आत रहा त गिर गे हे, त बंगाली चिरा गे हे कोहनी कात ले, हइडी पैजामा चिरा हे माड़ी कात ले। अउ डेरोठी में अइसे, "हल, मर गई क्या?" कहाथे। वो पिए ते तमाशा बतात हे। अब अइसे कपाट खोलिस तान, वो डेरोठी में गिर गे ददा उतान, है नी? अब एती अंडा फूटे ते रसा चुचवात हे ना। बाम्हन हो बेद नी जाने दो कहा। हाँ, अइसने अइसने झलोक बाम्हन हे, मैं बतात तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर करम बिगड़ गे नहीं, कोनो जात पात के पूजा नहीं हे, मैं बता देत। रामायण में लिख दे हे तुलसीदास, जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जतका भी संत होइन ते मन हा कोई जात पात के भेद में थोरे रिहिन। विश्वामित्र हो तो छत्री कुल के, त राज ऋषि के पद मिल गे ओला। कइसे? कर्मा माता, है नी, साहू समाज में जनम लिस, भगवान के दया होगे। मीराबाई, है नी, छतरानी रिहिस हे, लेकिन भक्तिन होगे नी। त भगत मन के कोनो जात पात नी होय, मैं बता देत। वो बाम्हनेच घर जनम लिही, त वो भगत होही, तेकर कोई गारंटी नहीं। रावण असन झलोक रथे, भोरहा मत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उड्डे गिर गे अउ कहात हे, आमलेट बनाओ कहात, अउ फूट गे अंडा धरे ते। कहे लगे, "कइसे गोठियाथो महाराज, बाम्हन हो बेद नी जानो। आओ भोजन पालो" किहिस तहन तीन चार रापट दे दिस गऊ। हाँ, बाम्हनिन कथे, "आजेच भर बइठ, मैं तोला चल दिस कहात रहे, बइठ कथों तोर जगह में।" ये लइका धर के नी गे रिहिस वो, त मैं आही धुन नी आही कहात रहे। हाँ, अइसे, अइसे, ले बइठ, बइठ, बइठ दाई, बइठ। बड़ा दया करे, भगवान के कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो घर ले आ जाथे ते बड़ा कृपा हे। ये हाँ, एक घांव नी आय आदमी, हाँ, वो तो दू घांव आगे बिचारी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। का नाम? साहू? अउ आबे, हैं? हाँ, मोरो गिरहिक ला बनाहूं त तो हाँसथो। गौरव साहू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आन दे, आन दे। हाँ, ले आ। हाँ, मैं हाथ के देखे तब आन दे कहात हों, मैं कहाँ तो जात। हाँ, कुन्नू अउ सुभू के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। मोरो गिरहिक ला बनाहूं त तो हाँसथो। अइसने टपकत रथे, त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। वो ब्राह्मणी ला, वो बाम्हन अउ मार दिस गा दू चार रापट। बमनिन कथे, "हाँ, बीच भर मार ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे" कहात। वो तो दवाई नाने। अउ मारिस अउ भात खा लेव कहिके, अउ दिस पानी गा, बइठ गे। अउ वो पाउडर ल मो दिस, अउ खवा दिस ददा। खइस हे, भाई प्रभाव हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर तो छोड़ दिस, पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, ब्राह्मण ह। तृप्ति यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। रियांश बागमार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे स्वर्गीय जगौतीन यादव, स्वर्गीय टिकेश्वरी यादव, स्वर्गीय मंगलू राम यादव अउ स्वर्गीय बाबूलाल यादव। हाँ, इकर मन के आत्म शांति बर भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे पीटे बर छोड़ दिस, अउ पत्नी सन प्रेम के रद्दा जोड़ दिस। हाँ, वो दवाई खाइस हे त मारे पीटे बर तो छोड़ दिस, लेकिन का होगे? ओकर पेट में होगे गा घाव। ओकर पेट में होगे गा घाव। ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। खटिया पड़ गे बाम्हन देवता, खटिया पड़ गे ब्राह्मण देवता, खटिया पड़ गे बाम्हन देवता, खटिया पड़ गे ब्राह्मण देवता। पावथे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। भले पत्नी सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, लेकिन वो दवाई ल खवाए से ओकर पेट में होगे बीमारी। कइसे? बीमारी होगे ददा, अलथी कलथी दे ल लग गे। वो बमनिन कथे, हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई ल खवा दे, भले मोला मारत रहिते, मैं दरर जतेंव दाई, लेकिन ये दवाई के प्रभाव से मोर पति अलथी कलथी होथे, कइसे करंव? फेर पहुंचिस वो भटनीन करा, दाई, का दवाई दे देत मोर घर।